राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने मकर संक्रांत रा नेग नेम हेवे वे हेंग आपने बताऊंला। देखो, एड़ा नेम हेवे, एड़ा नेग हेवे, एड़ा धर्म हेवे, जको भाई के हकरांत रे दिन कई नेम, कई नेग झेलणा और किकर झेलणा, किकर करना, किकर उद्यापन करनो, सब नेग, नेम, धर्म सब मैं इण वीडियो में बताऊंला। तो आप वीडियो पूरो देखजो और हमें मैं वीडियो हरू करूं। तो मकर संक्रांत रो हेंगो पहलो नेम है दिया बाती रो। दिया बाती रो नेम यो है कि भाई के आपे दिया बाती करां उण टाइम एक दियो भर परो तिलां रे तेल हूँ अने दियो जो परो न ऊपर खिड़की हूँ बारे रखो। तो ओ दियो आपे पासी संक्रांत आवे जेड़े ओ दियो खिड़की हूँ बारे करो। न पासी संक्रांत आवे जेड़े इण दिये रो आपे उद्यापन करो। तो दिया बाती नेम रो पाछो उद्यापन किकर करनो के पाछी हकरांत आवे जण भाई मां पर पाछी हकरांत आ गई। जणो कई करनो के एक दियो आपरे चांदी रो करावणो। चांदी रो देखो आपणे होनार हळको करन दे दे। और पाछा आपरे 365 दिया मीठा बणावणा। मीठा खावणा ऊपर देखो मावे रा हेगा, एड़ी मीठी चीज रा 365 दिया बणा देणा। और हाथे आपरे सूट लियावणो पगरखी हमेतो, और वे ब्राह्मणी जी ने दे दो, भले मिंदर में ले जान दे दो, और माथे दक्षिणा जरूर देणा। ओ है आपरे दिया बाती रो उद्यापन। हकरांत हूँ झेलणो दूजो नेम है आपरे मारग बोरणो। मारग बोरणो नेम है जको भले ही तो आपे हाथे बेगा उठन मारग बोर दो, अने हाथे नी बोर सको, तो मेहतराणी जी आवे जण मेहतराणी जी ने कह देणो। मेहतराणी जी ने कहणो भाई कि मारे 12 महीना ताई पाछी हकरांत आवे, जेड़े ओ मारग बोरणो। तो मेहतराणी जी बोर दे और पाछी हकरांत आवे, जणो पाछो उद्यापन कर देणो। तो सा भाई आपे हकरांत हूँ मारग बोरावणो हरू कर दियो और मारग बोरावणो हरू करो, जणो आपरे मारग री भाती हुणनी। भाती हुण लेणी ने मारग ही बोरावणो हरू कर देणो। हमें भाई के पाछी हकरांत आगी, पाछी हकरांत आवे जणो उद्यापन करनो। उद्यापन करो जण कऊं करनो कि भाई आपे हद वो बोरो झाड़ू के ओ झाड़ू नी देवणो। होनी जी खने जावणो, जको चांदी रे तार रो पतलो सोक छोटो झाड़ू बणान दे दे। वो मोटे रो काम कोनी, छोटो तो हाथे ही होनी जी तार काढ़ ने दे दे। वो झाड़ू ले आवणो और ने एक कसरो लेवने हूपड़ी ले आवणी। हूपड़ी ले आवणी, झाड़ू ले आवणो, अने एक मेहतराणी जी रे बेल ले आवणो, पगरखी हमेतो। अने हाथे सिणगार हजावे जेड़ो घाल देणो। पगरखी हमेतो बेल ले आयो, माथे सिणगार घाल दियो, और हाथे मीठो देणो। मीठो भाई देखो, तिले लाडू देवो, तिलों री रेवड़ियों देवो, वो आपरे हजावे जेड़ो हाथे मीठो दे देणो, अने दक्षिणा जरूर देणा। वो हेंग भेळा करन मेहतराणी जी ने दे देणा, अने माफी मांग लेणी मारग हूँ भाई के मारे हजायो जेड़ो उद्यापन कर दियो। ओ मारग रो उद्यापन इयो हेवे। और तीजो नेम है हकरांत रो सीढ़ी सुगे रो। तो सीढ़ी सुगो झेलो जणो कई करनो के एक ऊपर भाई के इतनी कटोरी मोटी हजावे तो मोटी, छोटी हजावे तो छोटी। के भाई मैं तो एक मुट्ठी देवां, तो वो आपरे माथे है। हजावे जको ई सुगो देवणो और वो ही हकरांत हूँ हरू करनो। हकरांत हूँ हरू करो जण वो सीढ़ियों ने सुगो देवो, वो बाजरी रो देणो। रोजीना डेली हकरांत आवे जेड़े हकरांत हूँ हरू करनो, पाछी हकरांत आवे जेड़े वो सुगो देवणो। और पाछी हकरांत आवे जणो उनो ही उद्यापन करनो। हकरांत रो भाई सीढ़ी सुगे रो, पाछी हकरांत आगी न आपरे सीढ़ी सुगे रो नेम पूरो हेगो। जणो कई करनो के हेंगो पहली होनी जी रे घरे जाणो। होनी जी री दुकान जान होनी जी कनो एक सीढ़ो अन सीढ़ी चांदी रा करावणा। वे होनी जी अपणा आप हळका हळका करन दे देई। वे लियाया और पछे कऊं करनो, 5 किला बाजरी लावणी, कम हूँ कम 5 किला। 5 किला बाजरी लियाया और पछे सपलो हमेतो सूट लावणो। सपलो हमेतो सूट लियावणो, माथे हिणगार घाल देणो, माथे रेवड़ियों हेगी रे, मूंगफलियों हेगी रे, ओ आपरे तिले लाडू हेगा रा, ए माथे दे देणा। अन दक्षिणा जरूर दे देणा। और भाई के ऊपर घरे बामणी जी आ जावे, तो बामणी जी ने जिमाने बामणी जी ने दे देणा। और बामणी जी घरे नी आवे, तो हेंग ले जा ने परे मिंदर में दे देणा। मिंदर में दे देणा और हाथ जोड़ देणा, ओ अपरे सीळी सुगे रो उद्यापन वेगो। और चौथो नेम है अपरे गाय ने रोटी देवणो। गाय रे रोटी देवणो नेम है, वो हेकरो तो ही अपे झेलो। सुबह रोटी, पहली रोटी हिकतो ही ले जा अने गाय ने देवणी। 12 महीना तांई पाछी हकरांत आवे जेड़े वा रोटी देवणी और पाछी हकरांत आ जावे जण वो ही उद्यापन करनो। तो उद्यापन करो जण कांई करनो कि अपर देखो, एक तो गाय रे सारो खावणे, पाणी पीवणे, बांटो खावणे, एक कुंडो ले आवणो, एक कुंडो ले आवणो और एक बाल्टी ले आवणी और एक गाय रे ओढ़णो लावणो ने एक गाय री धणियोणी रे सूट लावणो, सपल हमेतो, सपल हमेतो सूट ले आवणो और माथे जको दक्षिणा देवणा जरूरी है। और मीठो माथे घालणो, पर देखो रेवड़ियों हेगी, तिल्या लाडू हेगा, ए चीजों माथे घालणी। और ए किने देवो कि भाई ऊपर आगती पागती पाड़े घरों में गायों हेवे, तो उन्ने देवणा, ने आगती पागती नी हेवे, तो पर गौशाला में जान दे देणा। और सारो ही देवणो, हाथे सारो ही देवणो, दक्षिणा ही देवणा। ओ गाय ने रोटी देवणो, नेम रो उद्यापन यूं करनो। और पांचमो नेम है के तुलसा जी में अपरे दीप दान रो। और दीप दान रो नेम यो अपे हकरांतूं झेलो और हकरांतूं हरू करो न पाछी हकरांत आवे जणो उद्यापन करो। तो रोजीना अपे हकरांतूं हरू करो जको तुलसा जी रे मोय दियो करो और पाछी हकरांत आवे जणो इन दीप दान रो अपे उद्यापन करो। छठो नेम है कि अपे तुलसा जी रे रोजीना हिंदूर लगावणे। वो ही अपे हकरांतूं हरू करो और पाछी हकरांत आवे जेड़ा तुलसा जी रे हिंदूर लगावो, अन पाछी हकरांत आवे जणो अपे तुलसा जी रो हिंदूर रो उद्यापन करो। हातमो नेम है के तुलसा जी रे अपे हकरांतूं बिंदी लगावो। तो हकरांतूं अपे बिंदी लगावणी हरू करो, तुलसा जी रे रोज नवी बिंदी लगावो और पाछी हकरांत आवे जेड़े लगावो ने हकरांतूं ही पाछो उद्यापन करो। तो अबर भाई के हमें एक साल होगी, पाछी हकरांत आगी, जण तुलसा जी रे वे नेम झेल्योड़ा उद्यापन करनो। तो उद्यापन कांई करनो के तुलसा जी रे कपड़ा लेवणा सपल हमेता, अन होळे हिणगार लेणो। होळे हिणगार ले लियो, कपड़ा ले लिया सपल हमेता, और माथे देखो खावणो हेमोन देणो, रेवड़ियों हेगी, तिल्या लाडू हेगा, ए हेंग हेमोन ले लेणा, अन माथे दक्षिणा जरूर देणा। ए हेंग अपर भाई बामणी जी घरे आवे जणो तो बामणी जी ने दे देणा, और बामणी जी नी आवे तो हेंग सामान ले जान मिंदर में दे देणा, माथे दक्षिणा देवणो नी भूलणो। और तुलसा जी रे उद्यापन इयो हेवे। आठमो नेम है कि अपर सूरज भगवान ने जळ हींचणो। तो ओई अपे हकरांतूं झेलो और पाछी हकरांत आवे जेड़े सूरज भगवान ने जळ चढ़ावो। इने में कांई है कि रोज अपे सूरज भगवान ने जळ हींचो, उठ ने हिनोन पाड़ा करने और 12 महीना तांई पाछी हकरांत आवे जेड़े सूरज भगवान ने जळ चढ़ावो और पाछी हकरांत आवे जणो इनो ही अपे उद्यापन करो। सूरज भगवान रे भाई के जळ हींचणो पर नेम पूरो हुयो न पाछी हकरांत आगी, जणो इने उद्यापन में कांई करनो के एक लोटो लेणो सावळा भरन। लोटो भले पीतल रो, चाहे स्टील रो, वो आपरे माथे है, भले केड़ो ही लावो। वो लोटो ले लियो और पछे आपरे देखो बामणी जी रे कपड़ा ले लिया, माथे हिणगार घाल दियो, हजायो जेड़ो, और माथे दक्षिणा घाल दिया, और माथे ही देखो खावणो हेमोन नी देणो, रेवड़ियों हेगी, तिलिया लाडू हेगा, ए हेंग ले लेणा। भाई हेंग किने देणा? भाई बामणी जी ने बुलावणा, बामणी जी आ जावे ने ले जावे जणो तो हेंगो सोको, और बामणी जी नी आवे तो हेंग ले जान मिंदर में दे देणा। और सूरज भगवान रे जळ हींचण नेम रो उद्यापन इयो हेवे। नमो नेम है 100 सेरी रो नेम। ओ 100 सेरी रो नेम यो अपे हकरांतूं झेलो और पाछी हकरांत आवे जणो पूरो करो। इने मांयने अपे 100 किला चीजों दान करो, तो हर चीज 1-1 किलो। 100 किला और हर चीज 1-1 किलो आपे दान करो। ओ दान आपने 1 साल रे मो करनो और पाछी हकरात आवे जणा आपने उद्यापन करनो। इण 100 सेरी रे में भाई के कई सामान देणो, जको भाई आपे चीज वापरो, वा चीज हेंग देवणी। तो भाई आपरे हमज नी आवे तो आप मने कमेंट में बताईजो। जको सब 100 सेरी में भाई कई कई चीजां देवणी जको हेंग पूरी मैं आपने लिस्ट बणान बता देऊं और वो ही आपरे पूरो अलग वीडियो बणा ने आपने बता देऊं। तो जाए हेंग नेम है जको आपे देखो हकरात हूँ झेलो और पाछी हकरात आवे जणो ए हेंग नेम आपरे पूरा हेवे जणो आपे उद्यापन करो। तो हकरात रे दिन एक दिन रो नेम हिया करे, वो ही आपे हकरात रे दिन एक दिन ईज करिया करो, तो वो ही मैं आपने बता दूं। हकरात रे दिन देखो उण दिन ईज ओ नेम हेवे कि भाई आपे हासू जी ने, हुजरा जी ने आपे मनाया करो। तो उन्हें देखो कपड़ा देवो, माथे दक्षिणा देवो, मिठाई देवो, वो हासू जी ने, हुजरा जी ने मनावणो नेम हेवे। यूं री यूं आपे नणद बाईसा ने, नणदोईसा ने, जेठ जेठोणी ने, उन्हें ही आपे यूं री यूं मना सको। एक नेम और हेवे, वो आपे हासू जी ने, हुसरा जी ने सीढ़ियों चढ़ावो। तो सीढ़ियों चढ़ावो जणो देखो पया बढ़ावो और पाछा उतारो जणो पया घटावो। और पाछा उन्हें सूट दे दो, चपलो हमेता, माथे दक्षिणा दे दो ने आशीर्वाद ले लो। और सीढ़ियों चढ़ावणो नेम हिया करे। तो जा देखो बातों रो ही नेम आपे हकरात हूँ ही हरू करो ने हकरात हूँ ही हुन्नी हरू करो। तो देखो धर्मी राजा री बात हेगी, पोपो बाई री होगी, मार्ग री बात होगी, धरती माता री बात होगी, ए हेंग आपे बातों ही हुणिया करो। तो सा हकरात रा नेग नेम हेवे जको हेंग मैं आपने इण वीडियो में बता दिया। और बठे भी आपरे कोई हमज में नी आवे ने बूझणो है तो आप कमेंट में बूझ सको। और हमें मारो वीडियो पूरो हुयो और धन्यवाद।